अपडेट करें आपको मौसम के हवाले से कि ठंडी हवाएं चलने का सिलसिला जारी है। मौसम कदरे बेहतर होने से दर्जा हरारत में कमी आ गई है। फैसलाबाद से मरियम रजा, मुबशर हसन नकवी और वसीम अजीज हमारे साथ मौजूद हैं और चिन्योट से कुमैल हैदर भी हमारे साथ होंगे। सबसे पहले रुख करते हैं मरियम रजा का। जी मरियम, बताइएगा कि फैसलाबाद का मौसम कैसा रहेगा आज? हल्की हवाएं चलने का सिलसिला भी जारी है और इसके साथ साथ जो सर्दी की शिद्दत है उसमें कोई इतना ज़्यादा महसूस जो नहीं हो रहा कि वो ज़्यादा बढ़ती हुई दिखाई नहीं दे रही। ख़ास तौर पर सुबह के औकात में दर्जा हरारत जो है वो उसमें कमी महसूस होती है, उसके साथ साथ शाम के औकात में होती है, जबकि दिन के औकात में मौसम जो है वो कदरे बेहतर रहता है और इसके साथ साथ दर्जा हरारत में भी हल्का इजाफा जो है महसूस किया जाता है। अगर हम दर्जा हरारत के हवाले से बात करें तो कम से कम दर्जा हरारत 19 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड किया गया, जबकि ज़्यादा से ज़्यादा 33 डिग्री रहने का इम्कान है, जबकि महसूस 35 डिग्री से ज़्यादा किया जाता है, ख़ास तौर पर दोपहर के औकात में। हवा में नमी का तनासुब 77% है, जबकि हवाएं 2 किलोमीटर फी घंटा की रफ्तार से चल रही हैं। ये चलने वाली हवाएं सुबह के वक्त और शाम के वक्त में हवा में खुनकी का एहसास जो है वो दिलाती हैं और हल्की सर्दी जो है वो भी महसूस की जाती है। लेकिन महकमा मौसमियात के मुताबिक आइंदा 24 घंटों के अंदर बारिश का कोई भी इम्कान नहीं है, जबकि मौसम इसी तरह से खुश्क और सर्द सा रहेगा। इसके अंदर एहतियाती तदाबीर का मशवरा जो है वो तबी माहिरीन की तरफ से दिया गया है, क्योंकि जैसे जैसे मौसम तब्दील हो रहा है और दर्जा हरारत में कमी आ रही है तो वही जो AQI पॉइंट्स हैं उनके अंदर इजाफा भी होता दिखाई दे रहा है। फैसलाबाद में महकमा तहफ़्फ़ुज़ माहौलियात की जानिब से दर्जा जो हमारा AQI है वो आज 161 रिकॉर्ड किया गया है और पिछले दिनों की निस्बत इसमें कुछ कमी है, लेकिन हर गुज़रते दिन के साथ इसके अंदर इजाफा जो है वो देखा जाएगा। इसीलिए तबी माहिरीन की तरफ से एहतियाती तदाबीर का मशवरा दिया गया है कि वो मास्क का इस्तेमाल करें और उसके साथ साथ जो ठंडा पानी है उससे भी गुरेज करें, ताकि हर किस्म की बीमारी से जो ख़ास तौर पर मौसम की तब्दीली और AQI लेवल बढ़ने की वजह से हो रही है उससे बचा जा सके। जी, बारिश का कोई इम्कान नहीं है, जबकि दूसरी जानिब तिबी माहिरीन का शहरियों को एहतियाती तदाबीर इख्तियार करने का मशवरा है। मरियम रजा हमारे साथ ही रहिएगा। अभी रुख करते हैं जंग का। तो जंग का शहर और गिरदोनवाह में मौसम खुशगवार है, मतला साफ और हल्की धूप का राज बरकरार है। आज दर्जा हरारत 20 से 33 डिग्री सेंटीग्रेड के दरमियान रहने का इम्कान है। अपडेट करें आपको जंग के मौसम के हवाले से कि आज दर्जा हरारत 20 से 33 डिग्री सेंटीग्रेड के दरमियान रहने का इम्कान है। जंग से वसीम अजीज हमारे साथ मौजूद हैं। जी वसीम, जंग का मौसम कैसा रहेगा, बताइएगा। जी बिल्कुल, जंग शहर के मौसम की बात करें तो जंग शहर में सुबह सवेरे से हल्की और खुश्क सर्दी का एहसास जो है वो महसूस किया जा सकता है। दर्जा हरारत में भी मामूली रद्दोबदल जो है वो देखने को आ रहा है। खासकर जंग शहर में आज 24 घंटों के दौरान जो दर्जा हरारत रहेगा वो 20 से 30 डिग्री सेंटीग्रेड के माबैन जो है वो दर्जा हरारत रहने की तवक्का जाहिर की गई है। इसी के साथ हवा में नमी का तनासुब 70%, जबकि हवा की रफ्तार 2 मील फी घंटा के हिसाब से रिकॉर्ड की गई है। जंग शहर की तहसीलों की बात करें, तहसील अहमदपुर सियाल, शोरकोट, 18 हज़ारी और इसी के साथ अगर जंग के नवाही इलाका शाहजीवना की बात कर ली जाए तो इन इलाकों में जो है वो हल्की सर्दी जो है वो महसूस की जा सकती है। मतलब वहाँ भी साफ है, ताहम हल्की धूप जो है वो पड़ रही है, जिससे जो है वो मौसम खासा तब्दील होता हुआ दिखाई दे रहा है। खासकर अगर हम दिन के औकात में बात करें तो दिन के पीक टाइम में जो है वो थोड़ा बहुत मौसम जो है वो गर्म महसूस होता है, लेकिन ओवरऑल मौसम तब्दील हो चुका है। शाम के औकात में दोबारा से खुनकी का एहसास बढ़ता है तो सर्दी का एहसास भी होने लगता है। ताहम रातें ठंडी हो चुकी हैं और खासा दर्जा हरारत भी तब्दील हो चुका है। तिबी माहिरीन का कहना है कि शहरी हिफाजती तदाबीर पर अमल पैरा हों, खासकर ठंडे मशरूबात और ठंडी अशिया खाने से इजतनाब करें। मौसम तब्दील हो रहा है तो गले के अमराज भी जो है वो फैल रहे हैं। ताहम महकमा मौसमियात की जानिब से जंग शहर और गिरदोनवाह में आइंदा 24 घंटों में बारिश के कोई इम्कान जाहिर नहीं किए गए। जी, फैसलाबाद की तरह जंग में भी आइंदा 24 घंटे में बारिश का कोई इम्कान नहीं है। वसीम अजीज साथ ही रहिएगा। और अभी रुख करते हैं टोबा का। टोबा टेक्सिंग की फिजा आलूदा होने के खतरात हैं। एयर क्वालिटी इंडेक्स 156 पॉइंट्स रिकॉर्ड किया गया है। दर्जा हरारत 32 डिग्री सेंटीग्रेड तक जाने का इम्कान है। टोबा से मुबशर हसन नकवी हमारे साथ मौजूद हैं। जी मुबशर, टोबा का मौसम आज कैसा रहेगा, अपडेट कीजिएगा।
اور جھنگ کی طرح ٹوبر ٹیکسنگ میں بھی اگلے 24 گھنٹوں کے دوران بارش کے امکانات موجود نہیں ہیں، تاہم موسم خوشگوار ہے، ہوا چل رہی ہے جس سے موسم کو مزید بہتر کیا ہے۔ ٹوبر ٹیکسنگ کا کم سے کم درجہ حرارت 20 سینٹی گریڈ ریکارڈ کیا گیا ہے اور زیادہ سے زیادہ درجہ حرارت 32 سینٹی گریڈ تک جانے کا امکان ہے۔ ہوا چل رہی ہے، اس کی رفتار 8 کلومیٹر فی گھنٹہ ریکارڈ کی گئی ہے اور ہوا میں نمی کا تناسب تقریباً 60% ریکارڈ کیا گیا ہے۔ محکمہ موسمیات کا یہ کہنا ہے کہ ٹوبر ٹیکسنگ کا موسم جزوی طور پر ابر آلود رہے گا۔ ٹوبر ٹیکسنگ کے ساتھ ساتھ تحصیل کمالیہ، پیر محل اور گوجرا کی بات کی جائے تو ان تینوں تحصیلوں کے اندر بھی موسم جزوی طور پر ابر آلود رہے گا اور اگلے 24 گھنٹوں کے دوران پورے ضلع میں بارش کے کوئی امکانات موجود نہیں ہیں۔ موسم تبدیل ہو رہا ہے تو اس کے ساتھ ہی اسموگ کے خطرات بھی بڑھ رہے ہیں۔ صبح کے وقت اختر علاقے جو ہیں، مضافاتی علاقے، وہاں پر اسموگ نظر بھی آتی ہے اور ایئر کوالٹی انڈیکس جو ہے وہ 156 پوائنٹس ریکارڈ کیا گیا ہے۔ موسم بدل رہا ہے اور موسم بدلنے کے ساتھ ساتھ موسمی امراض میں بھی اضافہ ہو رہا ہے۔ طبی ماہرین کہتے ہیں کہ نزلہ، زکام اور کھانسی سے بچنے کے لیے نہ صرف شہریوں کو احتیاط کرنی چاہیے بلکہ گھروں سے باہر نکلتے ہوئے ماسک کا استعمال کریں، ٹھنڈا پانی پینے سے گریز کریں کیونکہ موسم بدل رہا ہے۔ اس بدلتے موسم کے ساتھ ساتھ اسموگ جو ہے وہ انسانی صحت کو متاثر کر سکتی ہے۔ جی، فیصل آباد اور جھنگ کی طرح ٹوبہ میں بھی اگلے 24 گھنٹوں میں بارش کا امکان نہیں ہے۔ مبشر حسن نقوی ساتھ ہی رہیے گا اور ابھی رخ کرتے ہیں چنیوٹ کا۔ تو آپ کو بتائیں کہ چنیوٹ شہر اور گرد و نواح کا مسئلہ جزوی طور پر صاف ہے۔ صبح میں درجہ حرارت 22 ڈگری سینٹی گریڈ ریکارڈ کیا گیا۔ محکمہ موسمیات کے مطابق زیادہ سے زیادہ درجہ حرارت 31 ڈگری سینٹی گریڈ تک جانے کا امکان ہے۔ اسی پر مزید بات کرتے ہیں کمیل حیدر سے۔ جی کمیل، بتائیے گا۔ جی بالکل، شہر چنیوٹ کے اندر آج صبح سے سورج کا راج قائم ہے، تاہم گزشتہ روز سے اگر موسم کی صورتحال کی بات کی جائے تو گزشتہ روز کی طرح آج بھی درجہ حرارت برقرار ہے۔ گزشتہ روز بھی درجہ حرارت 19 سے 31 سینٹی گریڈ کے مابین رہا۔ آج صبح میں بھی درجہ حرارت 22 سینٹی گریڈ ریکارڈ کیا جا رہا ہے، جبکہ آج کم سے کم درجہ حرارت 19 سینٹی گریڈ اور زیادہ سے زیادہ درجہ حرارت 31 سینٹی گریڈ تک جانے کا امکان ظاہر کیا گیا ہے۔ آئندہ 24 گھنٹے کے اندر بارش کا کوئی امکان موجود نہیں ہے۔ موسم اسی طرح خشک اور مناسب گرم رہے گا، تاہم آئندہ 24 گھنٹے کے اندر بارش کا بھی کوئی امکان موجود نہیں ہے۔ بادل اور سورج کے درمیان آگ مچولی کا سلسلہ دن بھر جاری رہے گا۔ ہوا میں نمی کا تناسب میں اضافہ ہوا ہے۔ ہوا میں نمی کا تناسب تقریباً 70%، جبکہ ہوا کی رفتار 6 کلومیٹر فی گھنٹہ ریکارڈ کی جا رہی ہے۔ ہوا میں نمی کا تناسب زیادہ ہونے سے ہوا کے اندر خنکی جو ہے وہ ٹھنڈی ٹھنڈی ہوا وہ محسوس کی جا رہی ہے، تاہم شہری احتیاطی تدابیر کو اپنائیں۔ بدلتے ہوئے موسم سے آنے والی بیماریوں سے اپنے آپ کو محفوظ بنانے کے لیے احتیاطی تدابیر کو اپنانے کی اشد ضرورت ہے۔ فضائی آلودگی کی اگر بات کی جائے تو ایئر کوالٹی انڈیکس 165 پوائنٹ تک ریکارڈ کیا جا رہا ہے، تاہم ماسک کا استعمال لازمی کریں، غیر ضروری سفر سے اجتناب کیا جائے، احتیاطی تدابیر کو لازمی اختیار کریں۔ بدلتا ہوا موسم ہے اور اس موسم میں بیماریاں آنے کا اندیشہ کافی زیادہ ہے، تو احتیاطی تدابیر کو اپنانے کی اشد ضرورت ہے۔ جی بہت شکریہ کمیل حیدر، وسیم عزیز، مریم رضا اور مبشر حسن نقوی موسم کا احوال بتا رہے تھے۔